ये करवा आई दीदी आए बोले का गोड़ लागता नहीं गोड़ नहीं पाहुन खुश रहो कतो बामे कोन दिक्कत नहीं भइला ना कोनो दिक्कत ना माने सालिंगर बड़ा चश्मा मस्त लागता रे कोसा आता ने सुन तू एकदम मस्त लागत रे भइयो मस्त लागता नु अब पाहुन के लान में दे चश्मा एकदम ना अरे मर्द महंगा चश्मा है 80 रुपए किन के लातन कहने चलो ससुरारी जाता तो चश्मा किन लो बे मारा लेकिन छोड़ी चश्मा के चलो भाई किरा से नाश्ता करते हैं चली चलो चलो चली चली बाबूजी दीदिया पाहुन आइल पवन जा अच्छा प्रणाम पापा। खुश रह खुश रह कहले के समझ ध्यान ले का हाल बा ठीक बाड़ी नु बचा के रखम जा चौथ के दिन आवता बड़ी दिन रुकर करेला ए पापा चुप रह ना ना ठीक बा ले जा पानी पियो घर चल चली पाहुन चली रे पानी पियावत नहीं लीली पाहुन मोट मोट मरीचे आ सिंगाड़ा खाई रे बड़ी मोट मोट खाई ना दीदी ते खा भाई उठ भाई चोता ते जा बैठ अरे हमर बाबू ये करा बहिनी का चोदो मजाक ह पंचो सार तो सार ससुरो करा बहिनी का चोदो मजाक करता बताओ तो कुर्सी पे से उठा देलस रवा गरमात काहे बानी एगो बात बताई हम रवा गावे जाई ना जा त हमरा से केहू कितना मजाक करला त हम खिसियाई ना रवा सिंगाड़ा खाई ना ये कौन हद भइल कुर्सी पे से उठा के इजे बैठा देनी अरे जैसी नहीं बैठी बस नहीं खाई बैठी नहीं जा बैठी ना देख ली पाहुन ई सब तेल हने खेत मनिए घटे अरे तेल के कमी होई नु त जाके रवा काट के जे लेके चल जी अपना गावे हमारा घर तो तेल के कबो कमिए ना होला तार दीदिया में से रोज पेड़ के पाव पर तेल निकाली ला अरे बहुत जदा बोबे रे मार साले पाटे मार दे ले घरी बस फट गेल अपना बेजी फट गेल नु सार कोबेले मजाक करतन त हम सहज सहज ताइल बनी तनी हम खाली मजाक कर देनी फट के तो लाग गेल 2 टका सार कहीं के